रिकॉर्डिंग स्टूडियो सराय वैशाली। बाय सबीर बाबू। जनता के लोग यहाँ जनता जमाना खाली बसवान जी के चले चलाना। जनता के लोग यहाँ जनता जमाना खाली बसवान जी के चले चलाना। एगो सांसद विधायक नाही अरे कवनो नेता है तोरा देही के गरम झाड़ दी बबुओई पासी के बेटा हो। पूरा दहिया के पाता उखाड़ दी बबुओई पासी के बेटा हो। देही के गरम झाड़ पासी के बेटा हो। ओवी के रिकॉर्डिंग स्टूडियो सराय वैशाली। के बेटा जनता लोग हमर जत बरांडवा एक से बढ़ एक कैले उ कांडवा। जनता लोग हमर जत बरांडवा एक से बढ़ एक कैले उ कांडवा। अरे दिलबा पर सबके राज करेला ई सबके चहेता है। तोरा देही के गरम झाड़ दी बबुओई पासी के बेटा हो। पूरा देही के बाता उखाड़ दी बबुओई पासी के बेटा हो। देही के गरम झाड़ पासी के बेटा हो। ओवी के रिकॉर्डिंग स्टूडियो सराय वैशाली। के बेटा बाटे बरांड बाबू अरिया अर्जुन हो। एक मिनट में कदी कितना के खून हो। बाटे बरांड बाबू अरिया अर्जुन हो। एक मिनट में कदी कितना के खून हो। राइटर राजमोहन दीपक धोनी ऐसन लपेटा है। तोरा देही के गरम झाड़ दी बबुओई पासी के बेटा हो। पूरा दहिया के पाछा उखाड़ दी बबु